अल्लाह जी मोहब्बत ख़ातिर क़यामत जॾहिं क़ाइम थींदो रोज़ माशरा है। रहमान ऐलान फरमाए थो ऐनल मुतहाबूना बेजलाली व अज़मती, उहे ॿ शख़्स किथे आहिनि जेके मूं ख़ातिर पाण में मोहब्बत कंदा हुआ, हालांकि को रिश्तो पाण में न हो, ॿियो को ताल्लुक न हो। ये ॿ पाण में मुसलमान आहिनि जेके हिक ॿिए सां मोहब्बत कंदा हुआ। अॼु सिलो छा आहे, अल यौम ज़िल्लुहुम फी ज़िल्ली यौम ला ज़िल्ला इल्ला ज़िल्ली। अॼु इन्हनि खे अर्श अज़ीम जी छांव नसीब करिया, जंहिं ॾींहं में ॿिया छां ई न आहे, इन्हनि खे अर्श अज़ीम जो छांव मुयसर थी। फ़अऊज़ु बिल्लाहि समीइल अलीम मिनश शैतानिर रजीम मिन हमज़िही व नफ़्ख़िही व नफ़्सिही। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। व मिनन नासि मन यत्तख़िज़ु मिन दूनिल्लाहि अंदादन युहिब्बूनहुम कहुब्बिल्लाह वल्लज़ीना आमनू अशद्दु हुब्बन लिल्लाह। रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। सुब्हानक ला इल्म लना इल्ला मा अल्लमतना इन्नका अंतल अलीमुल हकीम। वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलीय्यिल अज़ीम। मुख्तसर हम्दो सना ऐं दुरूद व सलाह जे बाद सहीहुल बुखारी ऐं मुस्लिम में सैयदना अबू सईद खुदरी रज़ी अल्लाह तआला अन्हु जे हवाले सां प्यारे पैगम्बर जो इहो फरमान मौजूद आहे, जंहिंमें पाक वसल्लम जिन फरमाइनि था लतत्तबिउन्ना सुनना मन क़ब्लकुम। पाक फरमाइनि था साथियो, तव्हां ज़रूर ब ज़रूर पोइवारी कंदव, पोयां लॻंदव उन्हनि माण्हुनि जे तरीक़े जे जेके अव्हां खां अॻु में गुज़रिया आहिनि। शिबरम बि शिबरिन ज़िराअम बि ज़िराइन, ॿाड़ी ॿाड़ी जे बराबरि, नरी नरी जे बराबरि। हत्ता के हिकु हदीस में ईअं बि अल्फाज़ आहिनि, पाक फरमाइनि था हज़वन नाल बिन नाल। जहिड़ी तरह हिकिड़ी जुती जा ॿ पादर आहिनि ऐं नंबर जे एतबार सां ॿई बराबरि हूंदा आहिनि, सिर्फ़ु साॼे ऐं खाॿे जो फ़र्क़ु आहे। अहिड़ी तरह तव्हां मुकमल तौर ते अॻियनि माण्हुनि जी तव्हां ज़रूरु पोइवारी कंदव। हदीस में आख़िरी अल्फाज़ आहिनि, सहाबे किराम अर्ज़ फरमाइनि था ऐं अल्लाह जा हबीब अल यहूद वन नसारा, असां खां पहिरीं यहूदी आया, असां खां पहिरीं नसारा आया। छा मुसलमान ऐं उम्मत मुहम्मदिया यहूद ऐं नसारा जी पोइवारी कंदा, उन्हनि जे नक्शे कदम ते हलंदा, उन्हनि जी विख विख ते हलंदा? पाक फरमाइनि था फमन, इहे जेकॾहिं न पोइ भला ॿियो कंहिंजे तरीक़े ते। यानी पोइते ईंदड़ मुसलमान हिकु दौर अहिड़ो ईंदो जो मुसलमान थी करे यहूदी ऐं नसारा जे तौर ऐं तरीक़े ते हलंदा। भाइरो कुर्बान वञे, प्यारे पैगम्बर जे अज़ीम फरमान था अॼु खां 1400 साल पहिरीं असांजे हिन ज़िंदगी जो पाण नक्शो छिके छॾियो आहे त मुसलमान कहिड़ी तरह पंहिंजे यहूदी नसारा जी इहे शख़्स पोइवारी कंदो। अञा ताज़ो साल गुज़रंदे 2 महीना मुश्किल सां थियण वारा आहिनि। मुसलमाननि जी कैफ़ियत इहा आहे, कॾहिं न्यू ईयर डे आहे, कॾहिं रुत बसंती आहे, कॾहिं मार्च जो रेस आहे, कॾहिं अप्रैल फूल मुख़्तलिफ़ अंदाज़ में, ऐं कॾहिं मोहब्बत जे मल्हायो वञे पियो। ताज़ो ही जेको महीनो हलंदड़ आहे, इन जे 14 तारीख़ ते मोहब्बत जे करे मुसलमान मल्हाइनि था, इंसान मल्हाइनि था। इन जो कारण छा आहे, सबब छा आहे? कंहिं शख़्स खे का ख़बर न आहे, बस मोहब्बत खे आम करणो आहे, मोहब्बत रचाइणी आहे ऐं मुसलमान खे को वीचार ई न। हक़ीक़त ई आहे, हिकु ईसाई पादरी सेंट जे उहिदे ते विहण वारो शख़्स, उन जी कैफ़ियत इहा आहे, उन जो हिकु गैर मुहरम औरत सां नाजाइज़ ताल्लुकात पैदा थी पवनि था, बिल आख़िर बुराई करे विझे थो,
इन गठे अमल की बिना ते उन्हीं के उन्हीं सेंट के उहदे तां लाथो वञे थो, बिल आख़िर उनखे क़त्ल कयो वञे थो। ऐं ईसाईयत जी तारीख़ में इहो शर्मनाक ॾींहुं आहे 14 तारीख़ जो उन शख़्स के ज़लील करे क़त्ल बिल आख़िर कयो वञे थो। लेकिन पोयां ईंदड़ मुसलमान ऐं इंसान उन तारीख़ के मुहब्बत दे करे मल्हाइनि था। उन मुहब्बत जो तर्ज़ अंदाज़ छा आहे? एक नौजवान जेको पंहिंजे हथ में गुलदस्तो खणी करे ऐं उन ते दिल की तस्वीर ठाहे कंहिं गैर मुहरम औरत के मोकिले थो। का कुंवारी छोकरी पंहिंजे मुख़्तलिफ़ अंदाज में तस्वीर ठाहे करे गैर मुहरम मर्द ते पेश करे थी। ऐं कैफ़ियत इहा आहे को पोड़ो झूठ शख़्स जंहिंजे ॾाढ़ी में सफ़ेद वार बंधी चुका आहिनि, उहो बि कंहिं गैर मुहरम सां तस्वीर कढी रहियो आहे। छाजी बिना ते असांखे मुहब्बत खे आम करणो। भाइरो, दीन इस्लाम असांजी कहिड़ी तरह इंतहाई बहितरीन तरबियत ऐं रहनुमाई कई आहे। मुहब्बत छा आहे, कंहिंसां करणु खपे, अंदाज़ मुहब्बत मुसलमान जो छा हुअणु खपे? हक़ीक़त इहा आहे, मुहब्बत इंसान जी उहा अज़ीम फितरत आहे ऐं मखलूक़ात में उहा अज़ीम फितरत आहे। जेकॾहिं कायनात में इहा मुहब्बत न हुजे हा त ही कायनात असांखे हिकु वहशत अंदाज़ में महसूस थिए हा। इंसानियत में इहा इंसानियत ख़त्म थी वञे हा जेकॾहिं इहो अंदाज़ मुहब्बत हिन पूरी मखलूक़ात जे अंदरि न हुजे हा। मुहब्बत की जामे तारीफ़ ही आहे, इलाक़तुल क़ल्बि बिमुहिब्बिही व शुग़्लुहु इय्याहु। इंसान जे दिल जो गहरो ताल्लुक़, इंसान जे दिल जो गहरो ताल्लुक़ पंहिंजे चाहण वारे सां ऐं उन जे यादि में मशगूल रहणु, इन शइ जो नालो आहे मुहब्बत। लेकिन इहा मुहब्बत असां मुसलमाननि खे कहिड़े अंदाज़ में करणु खपे? छा कंहिं हिकिड़े ॿ ॾींहं जे लाइ, छा कंहिं साल में हिकिड़े ॾींहं जे लाइ, या इहा मुहब्बत असांखे कहिड़े अंदाज़ में करणु खपे? जेकॾहिं इन मौज़ू जे तफ़सील खे असां सम्झंदासूं, असां मौज़ू खे ॿिनि हिसनि में विरहाए सघूं था। पहिरीं मुहब्बत आहे मुहब्बतुल हुब्बुल ख़ल्क़, यानी हिकु मखलूक जी ॿिए मखलूक सां मुहब्बत, इंसान ज़ात जी इंसान सां मुहब्बत। इन खे 3 हिसे में असां विरहाए सघूं था। सभ खां पहिरीं मुहब्बत हुब्बु शफ़क़त, यानी उहा मुहब्बत जेका फितरतन पैदाइशी तौर एक मासूम बच्चो अना माओ जे गोद में आहे, अना जबान ते लोली अब्बा जान जी उथरी ना है, लेकिन फितरतन 3 ॾींहं खां पोइ पंहिंजे वालिदैन खे सुञाणे रहियो आहे ऐं पंहिंजे वालिदैन सां गहरी इंतहाई मुहब्बत करे रहियो आहे। ऐं अहिड़ी तरह अल्लाह सुब्हानहू तआला इहा शफ़क़त वालिदैन जे दिल में रखी आहे और मासूम कली के बेकार नथा बनाइनि। उन जे मासूमियत जे ॾींहंनि खां वठी करे उन जा अंगल खणनि था, मता इन खे नुक़सान न पइजी वञे, मता ही इंतहाई अज़ीम शख़्सियत मुरझाइजी न वञे, या मासूम कली मुरझाइजी न वञे, उन ते इंतहाई शफ़क़त ऐं प्यार कनि था। इन शइ जो नालो हुब्बु शफ़क़त आहे, यानी इंसान जे दिल में मुहब्बत इंतहाई शफ़क़त जे अंदाज़ में। क़ुरान करीम इन मुहब्बत के केतिरे क़दर वाखाणियो आहे। अल्लाह रब्बुल इज़्ज़त जे प्यारे कलाम के तव्हां जॾहिं पढ़ंदो ऐं गहराई सां वेही करे वीचार कंदासूं, अहकाम इलाही अल्लाह सुब्हानहू तआला कॾहिं ठोस अंदाज़ में वादे फरमाया या अय्युहल्लज़ीना आमनू या अय्युहन्नास, लेकिन हिकु अंदाज़ इहो बि आहे अल्लाह सुब्हानहू तआला कंहिंजे अज़मत खे वादे करण जे लाइ उन शइ जा कसम खयां। किथे फरमाए वत्तीन वज़्ज़ैतून वशम्स वदुहाहा वल्लैलि इज़ा यग़्शा वज़्ज़ारियाति ज़रवा, मुख़्तलिफ़ अंदाज़ में अल्लाह सुब्हानहू तआला कसम खयां। उन कसम खणण जो मफ़हूम इहा आहे, जंहिं शइ जो कसम खणी रहियो आहे ऐं जंहिं मक़सद जे लाइ कसम खणी रहियो आहे, इहा शइ इंतहाई अज़ीम, इहो अमल इंतहाई अज़ीम आहे। अल्लाह सुब्हानहू तआला वालिदैन जो कसम खणो, फरमाए ववालिदिन वमा वलदा, कसम आहे वालिदैन जो ऐं जेकी ॼणीनि था, इन वालिदैन जो कसम आहे। इन कसम के ज़रिए मखलूक़ात के ॿुधायो वञे थो या वालिदैन जी जेका औलाद सां शफ़क़त आहे ऐं औलाद जो वालिदैन जे अदब या एहतराम आहे, मुहब्बत आहे, या का मामूली शइ न आहे, बल्कि अल्लाह सुब्हानहू तआला जिते दावत तौहीद जो ज़िक्र कयो आहे, जिते मुंहिंजे ख़ालिक के मालिक बंदन के पंहिंजे दर ते अची करे इन पेशानी झुकाइण जो हुकुम फरमायो आहे, ऐं जिते इहो हुकुम फरमायो
मुझे दर के छॾे करे कंहिं धारी जे दर ते अव्हांखे वञणो न आहे, उते फ़ैसिलो इहो बि आहे वक़दा रब्बुका अल्ला ताबुदू इल्ला इय्याहु व बिल वालिदैनि इहसान। फरमाए इंसान मुझे बंदगी सां गॾोगॾु तोखे पंहिंजे माउ पीउ सां इंतहाई सुहिणो सलूक करणो आहे। वला तकुल लहुमा उफ़िन वला तनहरहुमा। इंसानी नाते सां कॾहिं कावड़ थी सघे थी, इंसानी फितरत सां कॾहिं ॻाल्हि ते नाराज़गी थी सघे थी, लेकिन ख़्यालु कजां तुंहिंजे ज़बान ते कॾहिं उफ़ जो लफ़्ज़ न अचे, तुंहिंजी ज़बान ते कावड़ जे अंदाज़ में बेअदबी जी सूरत में वालिदैन जे साम्हूं न बीजा। वसाहिबुहुमा फ़ी दुनिया मारूफ़ा। जेसि ताईं ज़िंदे आहिनि तेसि ताईं इंतहाई चङाई जी सूरत में ऐं बहितरीन अंदाज़ में उन जे साम्हूं तूं पेश थी न। जेसि ताईं ज़िंदे आहिनि तेसि ताईं ख़िदमत करणी आहे, ऐं जेकॾहिं मरी वञनि तूं इंतहाई बहितरीन उन जो पोयां सदका जारी वकुर रब्बि इरहमहुमा कमा रब्बयानी सगीरा। तूं पंहिंजे ज़िंदगी ऐं वञण जे बाद तुंहिंजे ज़बान ते अल्फाज़ इहे हुजनि, ऐं अल्लाह जहिड़ी तरह मासूमियत जे ॾींहंनि में मूंखे हिननि पालियो आहे, अॼु आउं वॾो थियो या हीअ पोड़ा थिया आहिनि, कालड़ू काला आउं हिननि जे परवरिश जो मोहताज हुअसि, हिननि जे हथनि में ऐं गोद में पियल हुअसि। मुंहिंजे नज़ाकत खे इहे संभालण वारा हुआ, मुंहिंजा नाज़ी नखरा रखण वारा इहे मुंहिंजा माउ पीउ हुआ। ऐं रब्बुल गफ़ूर अॼु न पोड़ोपुण जे हाल में बिस्तर ते पियल आहिनि, बीमारी जी कैफ़ियत में आहिनि। ऐं अल्लाह अॼु इन ते तूं रहम कर, जहिड़ी तरह हिननि मुंहिंजी इंतहाई बहितरीन परवरिश कई आहे, अहिड़ी तरह हुनजे लाइ दुआऊं घुरंदो इंसान है। सब खां पहिरीं मोहब्बत इहा आहे जो इंसान जे दिलि में शफ़क़त भरी मोहब्बत इंतहाई गहराई सां पाती वई। ऐं ॿी मोहब्बत हुब्बु सकीनते वर रहमा। इंसान जे दिलि में इंतहाई सुकून वारी ऐं रहमत वारी मोहब्बत पाती वञे। ही उहा मोहब्बत आहे जेका ॿिनि मुख़्तलिफ़ शख़्सियतनि में, हालांकि बसा औकात ईअं बि थींदो आहे इन्ही ॿिन्ही शख़्सनि यानी मर्द ऐं औरत इन 15-18 साल खां पहिरीं हिक ॿिए खे ॾिठो बि न, लेकिन छा आहे इस्लामी कानून जे एतबार सां निकाह थियण खां पोइ इहे घरवारी ऐं मुड़ुस बणिजी वञनि था। क़ुरान करीम जा अल्फाज़ आहिनि वमिर रहमत ही, अल्लाह जी उहा रहमत आहे जंहिं तव्हांखे गंढे छॾियो। जाल बैनकुम मवद्दतन व रहमा व मिन आयातिही अन खलक़ लकुम मिन अनफुसिकुम अज़वाजा। फरमाए रहमान जे निशानियुनि मां हिकिड़ी निशानी आहे जो तव्हांजे लाइ जोड़ा पैदा कया आहिनि, हिकिड़ो मुड़ुस आहे, ॿी हुनजे घरवारी आहे। आयत जे आख़िर में फरमाई रब्बुल गफ़ूर जी वॾी इहा नेमत आहे जो हमारे दिलनि में हिक ॿिए जे लाइ रहमत ऐं इंतहाई गहरी मोहब्बत पाती वञे। बल्कि सुनन इब्न माजा जी रिवायत आहे, पाक फरमाइनि था लम तुरल मुहाब्बैनि मिसल निकाह। दुनिया में अव्हां खे वॾा दास्तान ॿुधण में ईंदा, कूड़ा नावल मां ॿुधी करे हिक ॿिए खे ॿुधाया हूंदा फलां जे मोहब्बत जो मिसाल हीअ आहे ऐं फलाणे शख़्स पंहिंजी जान कुर्बान करे छॾी, फलाणो को चढ़ियो शख़्स जंहिं पंहिंजी ज़िंदगी पूरी विञाए छॾी आहे। लेकिन पाक फरमाइनि था ख़बरदार काइनात में वॾा खे मिसाल ॾिसण में ईंदा, लेकिन जेका मोहब्बत मुड़ुस ऐं घरवारी जी आहे अहिड़ी मोहब्बत कंहिं ॿिए शख़्स में पाती थी वई। हजतुल वदा जे मौक़े ते सैयदना मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जॾहिं पाण जामे नसीहत फरमाइनि पिया, तॾहिं पाण फरमाइनि था इस्तौसू बिन निसाए खैरा। ऐं तव्हांखे वसियत थो करियां अव्हांखे औरतुनि सां इंतहाई बहितरी सां हलणो आहे, जो अल्लाह सुब्हानहू तआला इन्हनि खे तव्हां मां पैदा कयो आहे ऐं इंतहाई कमज़ोर औरत आहे, फितरत जे एतबार सां इंतहाई नाज़ुक आहे। अव्हांखे इन जो ख़्यालु करणो, मुड़ुस खे केतिरे क़दुरु ख़्यालु करणो आहे। हिकु हदीस जा अल्फाज़ आहिनि, जेकॾहिं ही मुड़ुस वफ़ादार बणिजी करे पंहिंजे आलो अयाल जो ख़्यालु रखंदड़ बणिजी करे पंहिंजी ज़िंदगी बसर करे थो ऐं पंहिंजे आलो अयाल खे संभाले थो, पाक फरमाइनि था अल कासिब हबीबुल्लाह, इहो बहितरीन कमाई कंदड़ शख़्स अल्लाह जो बि गहरो दोस्त आहे, जेको पंहिंजे आले अयाल जी हिफ़ाज़त करे थो, उन्हनि जे नानी नफ़का उन्हनि जे ख़र्चे जो ख़्यालु खणे थो, उन्हनि जे हुकूक खे अदा करे थो। इहो मामूली शख़्स न आहे। अल कासिब हबीबुल्लाह, इहो अल्लाह रब्बुल इज़्ज़त जो प्यारो दोस्त आहे जेको पंहिंजे आलो अयाल जो ख़्यालु करे। ऐं उहा औरत जेका औरत पंहिंजे मुड़ुस जो ख़्यालु करे थी, उन जे हुकूक खे पारे थी ऐं उन सां गॾोगॾु जेके उन जा हक़ आहिनि घर में अचण खां पोइ उन जो अदब ऐं एहतराम उन जे लाइ बाइस रहमत बणजण, उन जे घर जे पूरे मामलात खे संभालण। हदीस जा अल्फाज़ आहिनि कई शख़्सनि जे लाइ
कुछ अड़ा शख्स आहिनि जिन शख्सनि जे लाइ जन्नत जा 8 दरवाजा खुलियल आहिनि। पाक फरमाए था हिकिड़ी अहिड़ी औरत आहे जेका निमाज़ पढ़ंदड़ आहे ऐं उहा रमज़ान शरीफ़ जा रोज़ा रखंदड़ आहे। अॻियां हदीस जा अल्फाज़ आहिनि उहा औरत पंहिंजे मुड़ुस जी ख़िदमत बि कंदड़ आहे। पाक फरमाए था फलितदखुल मिन अय्यि अब्वाबिल जन्नति समानियति शात, इन औरत खे घुर्जे जन्नत जे जहिड़े दरवाज़े मां दाख़िल थियणु चाहे दाख़िल थी सघे थी जेकॾहिं मुड़ुस सां इहा वफ़ादार बंदी करे रही सघे। ॿिए नंबर ते माहौल में असांजे लाइ इहा हुब्बुर रहम आहे जो इंसान जे तबियत में बि रखियल आहे ऐं इंसान पंहिंजे कोशिश करे इन मोहब्बत सां वफ़ादार बंदी करे रहे। भाइरो 3 नंबर ते जेका मोहब्बत आहे अल हुब्बुद्दीनिया, यानी हिकिड़े मुस्लमान शख्स जी ॿिए मुस्लमान सां मोहब्बत, हिकिड़े मोमिन जी ॿिए मोमिन सां मोहब्बत, हिकिड़े दीनदार जी ॿिए दीनदार सां मोहब्बत। हदीस में अहिड़ी मोहब्बत जो मिसाल पाण ज़रा ईअं फरमाइनि था, आम मुस्लमान जो मिसाल ॾींदे पाण फरमाइनि था इहे पाण में ईअं ॻंढियल आहिनि जहिड़ी तरह दीवार आहे ऐं उन ते हिकिड़ी सिर रखियल आहे, मथां ॿी सिर के लिपटियल आहे, उन सां लॻल आहे। मुस्लमान हिक ॿिए सां अहिड़ी तरह लॻल हुजनि ऐं अहिड़ी तरह चिपटियल हुजनि, उन्हनि जूं दिलियूं अहिड़ी तरह हिक ॿिए सां मुतफ़िक़ हुजनि ऐं हिक ॿिए जी ख़ामी खे दूर करण जे लाइ जेकॾहिं कंहिं में कोताही पहुची वञे थी उन जे ख़ामी खे दूर करण जे लाइ पाण मिसाल ॾियनि था। पाण फरमाए था हिकिड़े मुस्लमान जो मिसाल ॿिए जे लाइ ईअं आहे जहिड़ी तरह आईनो आहे, टिक आहे, शीशो आहे, उन में पंहिंजे चेहरे खे ॾिसे थो, साम्हूं जेका ख़ामी आहे उन टिक हिन खे ॿुधाए छॾी आहे मुस्लमान ॿिए मुस्लमान जे लाइ ईअं ऐं क़ुर्बान वञे इन ॿिनि मुस्लमाननि तां। जेकॾहिं ॿ मुस्लमान हिक ॿिए सां गहरा आहिनि, उन्हनि जी उथवा अल्लाह ख़ातिर आहे, उन्हनि जी मजलिस सिर्फ़ु अल्लाह ख़ातिर आहे, उन्हनि जेकॾहिं हिक ॿिए ते ख़र्च कयो आहे उहो बि सिर्फ़ु दीन ख़ातिर अल्लाह जी मोहब्बत ख़ातिर क़यामत जॾहिं क़ाइमु थींदो रोज़े माशर आहे। रहमान ऐलान फरमाए थो ऐनल मुतहाबूना बेजलाली व अज़मती, उहे 2 शख़्स किथे आहिनि जेके मूं ख़ातिर पाण में मोहब्बत कंदा हुआ, हालांकि को रिश्तो पाण में न हो, ॿियो को ताल्लुक़ न हो, इहे 2 पाण में मुस्लमान आहिनि जेके हिक ॿिए सां मोहब्बत कंदा हुआ। अॼु सिलो छा आहे अल यौम ज़िल्लुहुम फी ज़िल्ली यौम ला ज़िल्ला इल्ला ज़िल्ली, अॼु इन्हनि खे अर्श अज़ीम जी छांव नसीब करिया जंहिं ॾींहं में ॿी को ॿिया छांव ई न आहे, इन्हनि खे अर्श अज़ीम जो छांव मुयसर थी। बल्कि सही मुस्लिम में इहो बि इंतहाई अज़ीम तरीन हवालो मौजूद आहे जंहिंमें हिकिड़ो शख़्स आहे जेको कंहिं ॿिए ॻोठ जे तरफ़ वञी रहियो आहे, अञा वञी रहियो आहे, विच में कंहिं जबल ते पहाड़ी ते दड़े ते पहुचे थो। अल्लाह सुब्हानहू तआला हिकु फ़रिश्तो इंसान जी शिकिल में उते बीहारे छॾियो। उहो फ़रिश्तो हिन खां पुछे थो तूं केॾांहुं वञी रहियो आहे? फरमाए थो आउं फलाणे बस्ती में फलाणे पंहिंजे मुस्लमान भाउ सां मिलण वञा थो। फरमाए थो अलक मिन निअमतिन तरब्बुहु अलैहि, छा तो ते को जो एहसान रहियल आहे उन एहसान जे बदिले ॾियण जे लाइ तूं वापसि वञी रहियो आहे, तव्हां तुंहिंजा थोरा लाहे सघी? फरमाए थो को एहसान न आहे, पोइ छाजी बिना ते तूं उन सां वञी रहियो आहे? फरमाए थो मुंहिंजी ख़ालिसतन अल्लाह ख़ातिर उन पंहिंजे मुस्लमान भाउ सां मोहब्बत आहे। तॾहिं फरमाए थो ख़बरदार अब अल्लाह रब्बुल इज़्ज़त जो मोकिलियल कासिद आहियां, तोखे ॿुधायां थो तो मुस्लमान भाउ सां अल्लाह ख़ातिर मोहब्बत कई आहे, अल्लाह सुब्हानहू तआला तोसां गहरी मोहब्बत करे, अल्लाह सुब्हानहू तआला तोसां गहरी मोहब्बत करे थो। अल हुब्बुद्दीनिया, यानी हिकिड़े मुस्लमान जी ॿिए मुस्लमान सां गहरी मोहब्बत हुजे। पाण फरमाए था रोज़े माशर क़ाइमु थींदो, इंसानियत जा दर्जात आहिनि, अमल जे एतबार सां आम इंसान आहे, आम मुस्लमान आहे, मोमिन आहे, हज़रात अंबिया आहिनि, शुहदाए किराम आहिनि। पाण फरमाए था कुछ शख्स अहिड़ा आहिनि जिन खे अल्लाह सुब्हानहू तआला नूर जे अहिड़े मिंबरनि ते विहारे छॾियो आहे जंहिं ते हज़रात अंबिया ऐं शुहदा रशद करे रहिया आहिनि। केतिरे क़दुरु अज़मत आहे जो अल्लाह सुब्हानहू तआला हर तपंदड़ ॾींहं में ऐं रोज़े माशर में नूर जे मिंबरनि ते इन्हनि शख़्सनि खे विहारियो। सहाबा किराम अर्ज़ फरमाइनि था ए अल्लाह जा हबीब इहे केरु शख़्स आहिनि? पाण फरमाइनि था हे उहे मोमिन पाण में आहिनि जेके अल्लाह ख़ातिर मोहब्बत कंदा हुआ,
जिंदा रहे अल्लाह ख़ातिर, मजरसो अल्लाह ख़ातिर, हिकमत ख़र्च अल्लाह ख़ातिर, करे नाराज़गी थी पई दीन जी बिना ते, दीन दुनिया जी बिना ते ना अल्लाह ख़ातिर नाराज़गी थी, वो अब सिर्फ अल्लाह ख़ातिर। अॼु अल्लाह सुब्हानहू तआला इहो मक़ाम मुहैया फरमायो आहे, हज़रात अंबिया ऐं शुहदा इन्हनि जे मर्तबनि ते इंतहाई अज़ीम रशद करे रहिया। भाइरो, जेकॾहिं इंसान में ये टे मोहब्बतों पातियूं वञनि, असांजी इहा सरज़मीन ऐं इंसान जी ज़िंदगी कहिड़ी तरह बागो बहार बणिजी वञे। हक़ीक़त इहा आहे ही इंसान उहो मुख़लिस मोमिन बणिजी वञे जंहिंजे बारे में रहमान फरमायो आहे, वल्लज़ीन यसिलून मा अमर अल्लाहु बिही अन यूसल, ही वो ख़ुशकिस्मत इंसान आहिनि जेके पंहिंजे उन रिश्तनि खे ॻंढीनि था जिन रिश्तनि जे ॻंढण जे लाइ, जंहिं मोहब्बत जे लाइ अल्लाह सुब्हानहू तआला पाण खे हुकुम फरमायो, इनखे पाण हुकुम फरमायो आहे। यानी मोमिन हक़ीक़ी बणिजी वञे जेकर इंसान में मखलूकात जूं इहे टे मोहब्बतूं कंहिं इंसान में पातियूं वञनि थियूं। लेकिन भाइरो छा आहे, अॼु असां पंहिंजे साॼे ऐं खाॿे ज़रा निहारे करे ॾिसूं, वालिदैन जी नाफ़रमानी ऐं वालिदैन औलाद जी नाफ़रमानी, वालिदैन जे अॻियां वालिदैन परेशान आहिनि। नौजवानी ऐं जवान बणजण खां पोइ हिकु औलाद पंहिंजे वालिदैन खे मञण जे लाइ ज़रे बराबरि तयारु न आहे। नौजवान बणजण खां पोइ आपे खां ॿाहिरि निकिरंदड़ ही नौजवान जेको पंहिंजे पसंद जी शादी कंदड़ ऐं अहिड़ी तरह घर खां निकिरंदड़ उहा कुंवारी जंहिंखे वालिदैन वॾे लासां सांडियो आहे, पालियो आहे, लेकिन छा आहे, कॾहिं कोटनि ते धका खाईंदड़, उते पहुची करे वरी वालिदैन जे ख़िलाफ़ दाईंदड़, मूंखे पंहिंजे वालिदैन खां डपु आहे, मूंखे पंहिंजनि खां डपु आहे, माइटनि खां डपु आहे, उहे मूंखे क़त्ल करे सघनि था। ऐं काश इहे लफ़्ज़ खे छाजी बिना ते चवणा पिया, जंहिंजी उन वक़्तु जॾहिं असांजे दिलनि मां इहा हक़ीक़ी मोहब्बत कसती, इहा हक़ीक़ी मोहब्बत, वालिदैन जी शफ़क़त, इहा इंतहाई अज़मत असांजे दिलनि मां छिकड़ी वई। इहे ज़हरीला अल्फाज़ कंहिं नौजवान ऐं कुंवारी जी ज़बान ते वञी पहुचनि था। पंहिंजे साॼे ऐं खाॿे ज़रा वीचार करे ॾिसो, अॼु मीडिया जो दौरु आहे, कॾहिं कंहिं जवान जो लाशो कंहिं बिजली जे तार में टंगो पियो आहे, कॾहिं का नारी फाहो खाई करे पंहिंजो अनत आणे छॾे थी, कॾहिं को जवान शख़्स पंहिंजे ज़िंदगी खे फायर जे ज़रिए ॿुधाए छॾे थो। पुछण वारा पुछनि था मसइलो छा आहे, कहिड़ी ॻाल्हि जे बिना ते आख़िरी जवाब मिले थो, इश्क में नाकाम थी वियो, फलां सां मोहब्बत हुई, फलां सां रिश्ता हुआ, वाइदा ई वचन हुआ, मिलंदासीं पाण मिलंदासीं, जेकॾहिं न मिलियासीं कब्र में हली मिलंदासूं। नतीजो छा निकितो, जॾहिं हक़ीक़ी मोहब्बत इस्लाम जी फितरत खां असीं पोइते अचासूं, इहे ज़िल्लतूं, ख़्वारियूं, परेशानियूं, धिका ऐं जेके ज़िल्लतूं आहिनि असां मुस्लमान खे नसीब थी। भाइरो, ॿिए नंबर ते जेका हिकु इंसान जी मोहब्बत हुअणु खपजे पंहिंजे ख़ालिक़ी मालिक सां, हीअ मोहब्बत जो पहिरियों हिसो यानी हिकु इंसान जी इंसान सां मोहब्बत, ऐं ॿियो हिसो हिकु इंसान जी पंहिंजे ख़ालिक़ी मालिक सां मोहब्बत। हक़ीक़त पुछो, ही उहा अज़ीम तरीन मोहब्बत आहे जेकॾहिं कंहिं मोमिन इंसान खे ख़बर पइजी वञे, जेकॾहिं हिकु इंसान अहिड़ी मोहब्बत में इंतहाई मज़बूत थी वञे, हिन खे दुनिया जा पूरा खज़ाना इंतहाई हीच ऐं बेकार ॾिसण में ईंदा। तव्हीं अंदाज़ो लॻायो, पूरी इंसानियत जा सरदार आहे सैयदना मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सैयदना आदम अलैहिस्सलाम खां वठी करे क़यामत जे ॾींहुं ताईं अचण वारा जेतिरा बि शख़्स आहिनि पूरी इंसानियत जा सरदार आहिनि, अल मुस्तफ़ैल अख़ियार आहिनि, रब जा महबूब आहिनि। लेकिन रब जे दर ते विहनि था, पाण दुआ घुरनि पिया, अल्लाहुम्मा इन्नी असअलुका हुब्बका व हुब्ब मन युहिब्बुका व हुब्ब अमलिन युक़र्रिबुनी इला हुब्बिका। ऐ अल्लाह करीम, आउं तुंहिंजी मोहब्बत जो सदावार आहियां, आउं तोखां अहिड़े अमल जी घुर करियां थो जंहिं अमल जी बिना ते आउं अञा बि तुंहिंजे ज़्यादा महबूब बणिजी। इहा मोहब्बत कीअं थिए थी, पाण पंहिंजे घर आहिनि या कॾहिं जंग मां आया आहिनि, सफ़र मां आया आहिनि, सुबुह ऐं शाम, ॾींहुं राति प्यारे हबीब सां रब्बुल आलमीन सां मोहब्बत आहे, अञा घर वेठा आहिनि, टाइम थियण वारो आहे, या बिलालो कुम फाज़िन फारिना बिस्सलाते, ऐं बिलाल हय्या अला सलाह जा अल्फाज़ आहिनि, अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह व अशहदु अन्न मुहम्मद रसूलुल्लाह जी इहा सदा मिंबर जे ज़रिए बुलंद कर जल्दी मस्जिद पहुचूं ऐं रब्बुल आलमीन जे दर ते पहुची करे पंहिंजे दिलनि खे राहत ॾियूं। बल्कि सही मुस्लिम जी रिवायत अल्फाज़ एतिरे क़दुरु आहिनि, पाक फरमाइनि था जुइलत कुर्रतु ऐनी अस्सलाह। इन ई साॻी क़िस्म जा अल्फाज़ अॼु असांखे पंहिंजे माशरे में ॾिसण में ईंदा। असां चवंदा आहियूं असांजी हेतिरी सारी नेमत जेका आहे मुंहिंजे दिलि जो ठार आहे, हीअ एतिरी दौलत आहे मुंहिंजे दिलि जो सुकून आहे। पाक फरमाइनि था साथियो,
जो इलत कुर्रत आइनी फी सलात, मुझे अखियुनि जी थधाइण जेका आहे उहा निमाज़ आहे। निमाज़ में छा आहे, कॾहिं क़याम जी कैफ़ियत में बीठा आहिनि, कॾहिं रुकू में सुभान रब्बियल अज़ीम, कॾहिं सजदे में सुभान रब्बियल आला, अत्तहियात में अत्तहियातु लिल्लाहि वस्सलवातु वत्तय्यबातु ऐं रब्बुल गफूर। ऐं पंहिंजी बंदनी जेका बात आहे, बदनी बात आहे, माली बात आहे, जिस्मानी बात आहे, उहा पूरी बात ऐं पंहिंजी ज़िंदगी ऐं पंहिंजो मरण पूरो तुंहिंजे हवाले करियां थो। छाजी बिना ते ऐं रब्बुल गफूर तूं मूंखां राज़ी बंदी। भाइरो, इन मोहब्बत जा कुछ दर्जात आहिनि। रब्बुल आलमीन सां मोहब्बत जा दर्जात आहिनि। जहिड़ी तरह असांजे अमल जा दर्जा आहिनि। पहिरियों दर्जो हीअ आहे अल इलाक़ा। लफ़्ज़ इलाक़े जी माना हीअ आहे दिलि जो ताल्लुक़, दिलि जो ताल्लुक़। ऐं असांजे दुनियावी माहौल में ईअं थींदो आहे, जंहिंखे सिंधी ज़बान में सौ सिधो असां चऊं कंहिंसां दिलि लॻी पवणु, कंहिंसां दिलि लॻी पवणु। सही मुस्लिम जी रिवायत आहे, पाक फरमाइनि था रोज़े माशर क़ाइमु थींदो, 7 अहिड़ा शख़्स आहिनि जिन खे अर्श अज़ीम जी छांव मुयसर आहे। ऐं उन 7 शख़्सनि में हिकिड़ो उहो शख़्स आहे वरजुलुन क़ल्बुहु मुअल्लकुम बिल मस्जिद। हिकिड़ो अहिड़ो शख़्स जंहिंजी मस्जिद सां दिलि लॻी पई, उन जी दिलि मस्जिद सां लॻल आहे। निमाज़ पढ़ी करे फारिग़ थियो आहे, अञा घर पहुतो आहे, वरी इहा तात आहे, दिलि में आस आहे, इन इंतज़ार में आहे निमाज़ जो टाइम थिए ऐं रब जे दर ते पहुचे। उन खे फ़िक्र आहे निमाज़ जो, उन खे फ़िक्र आहे मस्जिद जे सफ़ाई ऐं सुथराई जो, उन खे फ़िक्र आहे मस्जिद जे इंतज़ाम जो। मुअल्लकुम बिल मस्जिद, उन जी दिलि मस्जिद सां लॻी पई आहे। पाक सल्लम जे फरमाइनि था, जंहिं शख़्स खे तव्हां जेकॾहिं ॾिसो बार बार मस्जिद में अचे पियो, फर्ज़ी निमाज़ ते आयो, जल्दी पहुची आयो, वरी नफ़र जे लाइ अचे पियो, वरी तहज्जुद जे टाइम ईंदे ॾिसो, वरी उन खे इशराक में ईंदे ॾिसो, उन खे दुनिया जी तात का सम्झ में न पई अचे, उन खे दुनिया जो माहौल ख़राब मुयसर महसूस थिए पियो, उहो बार बार मस्जिद में अचे, तव्हीं गवाही ॾिजो पैगंबर जे ज़बान जे ज़रिए फशदू लहू बिल ईमान, तव्हीं चई सघो था दुनिया जे माहौल में धरती ते हलंदे जेकॾहिं को मोमिन आहे, इहो शख़्स आहे जेको बार बार अल्लाह जे दर ते वञे। हदीस जा अल्फाज़ आहिनि, तव्हीं इन शख़्स ते गवाही ॾेई सघो था। ऐं इन साॻी हदीस में ॿिए माण्हू जी पाण गवाही ॿुधाइनि था। पाक फरमाइनि था शाबुन नशा फी इबादत रब्बिही। दिलि लॻी वारी शख़्स हिकिड़ो अहिड़ो जवान ऐं नौजवान ऐं जवान, जंहिं नौजवानी जे बारे में चवंदा आहिनि नौजवानी जवानी इहा मस्तानी आहे, इहा खाइण पीअण लाइ आहे, दुनिया जी लज़्ज़त लाइ आहे, मज़ा माणण जे लाइ आहे। लेकिन हिकु जवान आहे, अञा उन जी ज़िंदगी कुवत में उभरी आहे, उन खे बाग़ो बहार दुनिया जा पंहिंजे अखियुनि जे साम्हूं आहिनि, उहो बि दुनिया जे लज़्ज़त खे पंहिंजे अखियुनि जे अॻियां ॾिसी रहियो आहे। लेकिन हिकु अहिड़े जवान खे दुनिया जी का तात न आहे, उन खे रब परचाइण जी बार बार दिलि में फ़िक्र अची थियो। शाबुन नशा फी बात रब्बिही, उहो पंहिंजे जवानी खे मस्तानी छॾे करे, जवानी जे लज़्ज़त खे छॾे करे पर रब खे परचाइण आयो। अहिड़ी जवान जे बारे में चवंदा आहिनि, दर जवानी करदन इबादत शइ वाए पैगंबरी, वक़्त पीरी गुर के ज़ालिम बेशवत परहेज़गार। चवंदा आहिनि जवानी जे टाइम ते बात करणु इहा पैगंबर जी सिफ़त आहे। पोड़ जे टाइम ते जॾहिं सफ़ेद वार बणिजी वेंदा आहिनि, जॾहिं जिस्म ॾकणु लॻंदो आहे, जॾहिं हथ थपण शुरू थी वेंदा आहिनि, इंसान ॻाल्हाए न सघंदो आहे, तॾहिं त वॾा ज़ालिम जी रब जो दर झली न। लेकिन हक़ीक़ी बात इहा आहे, जवानी जे टाइम ते हिकिड़ो इंसान रब जे दर ते अचे। पहिरियों दर्जो इहा आहे अल इलाक़ा, इंसान जे दिलि जो गहरो ताल्लुक़ पंहिंजे ख़ालिक के मालिक जे। ऐं ॿिए नंबर ते अल वुद या अल वदाद, यानी अहिड़ी मोहब्बत जेका दिलि जे गहराई ते पहचंदड़ हुजे, जंहिं मोहब्बत में इख़लास हुजे, सचाई हुजे ऐं ॿियाई न हुजे। अॼु असांखे साॼे ऐं खाॿे के मिठू ॾिसण में ईंदा, असांजे सुख जा साथी दुनिया जे माहौल में असांखे ॾिसण में ईंदा, असांजो रत चूसण वारा साॼे ऐं खाॿे जरा हूंदा। जेकॾहिं को पैसे वारो आहे, उन जी छंछाण करण वारा, अदा ऐं भाउ चवण वारा दुनिया जे माहौल में तव्हांखे मुयसर थींदा। यादि रखो, अहिड़ो को बि शख़्स तव्हांजो फिराडी थी सघे थो, लेकिन पैगंबर, लेकिन अल्लाह रब्बुल इज़्ज़त सां मोहब्बत जे लाइ जेको इहो ॿियो ताल्लुक़ आहे, जंहिंजे बारे में क़ुरान करीम जा अल्फाज़ आहिनि, वहुवल गफूर अल वदूद, उहो ख़ालिक मालिक पंहिंजे बंदनि सां गहरी मोहब्बत कंदड़, इंतहाई सची मोहब्बत कंदड़ आहे ऐं खरी मोहब्बत कंदड़। ऐं क़ुर्बान वञे अल्लाह रब्बुल इज़्ज़त जे प्यारे कलाम तां इन क़ुरान करीम जी आयत में लफ़्ज़ अल गफूर खां पोइ अल वदूद आयो।
गफूर यानी पंहिंजे बंदन के माफ़ कंदड़, जंहिंमां मालूम थिए पियो ये बंदा गुनाहगार है, पंहिंजे गुनाहगार बंदे सां मोहब्बत करे थो। मोमिन सां बंदा करण, उनजे मोमिन बंदे सां मोहब्बत करण उनजी अज़ीम सिफ़त आहे। लेकिन हिकु अहिड़ो पापी जेको 30-40 साल ताईं सफ़ेद वारनि ताईं रब जे दरनि खां धिकार रहियो आहे, जेको बाज़ारनि में रहियो, जेको दुनिया जे पसंदि में रहियो आहे, उहो रब जे दर ते आयो आहे, माफ़ी घुरण आयो आहे। मुंहिंजो प्यारो अल्लाह अल गफूर आहे, अल वदूद आहे, हिन खे माफ़ कयईं ऐं वरी हिन सां मोहब्बत करणु शुरू करे छॾे। ऐं भाइरो टियों दर्जो ही आहे अतअब्बुद। इन जी माना ही आहे इंसान जे दिल में पंहिंजे ख़ालिक ऐं मालिक सां गहरी मोहब्बत हुजे ऐं गॾोगॾु आजिज़ी इनकिसारी। ऐं अल्लाह आउं तुंहिंजो बंदो आहियां, मुंहिंजा ख़ालिक ऐं मालिक, आउं तुंहिंजी मख़लूक आहियां, बसि तुंहिंजो जेको हुकुम हुजे आउं तुंहिंजे हुकुम जे मुताबिक़ पंहिंजी ज़िंदगी बसर करी। क़ुरान करीम में अल्लाह सुब्हानहू तआला बेहतरीन अंदाज में जिन शख्सियतनि जा नाला वरिता आहिनि ऐं सिफ़तूं वरितियूं आहिनि उहे हज़रात अंबिया। हज़रात अंबिया किराम जी सिफ़तनि जो तज़किरो करे फरमाए अल मुदस्सिर या अय्युहल मुदस्सिर, किथे फरमाए या अय्युहल मुज़म्मिल, किथे बशीरन व नज़ीरा, किथे सिराजम मुनीरा। लेकिन याद रखो तमाम हज़रात अंबिया जे तज़किरे के साम्हूं रखी करे हिकु प्यार भरियो अंदाज क़ुरान करीम में मौजूद आहे। वज़कुर अब्दना दाऊदा ज़ल ऐद इन्नहु अव्वाब। ऐ प्यारा हबीब, मुझे प्यारे बंदे अल अब्दे दाऊद जो जिक्र कर, इंतहाई प्यारो शख्स आहे। वज़कुर इबादना इब्राहीमा व इसहाका व याकूबा, मुझे प्यारे बंदे इसहाक इब्राहिम याकूब जो तज़किरो कर। व वहबना लहू सुलैमाना नेमल अब्दु इन्नहु अव्वाब। असां सैयदना सुलैमान अलैहिस्सलाम के अल अब्द बनायोसूं, हकीकी मानो बनायोसूं, वो रब जे दर ते इंतहाई माफ़ियूं घुरंदड़ हो। वज़कुर अब्दना, फरमाए अहिड़ी तरह असांजे दाऊद, अहिड़ी तरह सैयदना मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे बारे में फरमाई सुब्हानल्लज़ी असरा बिअब्दिही, रब जो अज़ीम पाकीज़ा ज़ात आहे जंहिं पंहिंजे बंदे खे इहो महराज करायो। हत्ता कि हदीस अल्फाज़ आहिनि, पाक सल्लम जे फरमाइनि था रोज़ माशर क़ाइमु थींदो जॾहिं पूरी इंसानियत परेशान हूंदी, हाणे हिसाबी किताब शुरू थी मुख़्तलिफ़ अंबिया किराम खां थींदे बिल आख़िर जेका आख़िरी शख़्सियत आहे ऐं तमाम मुसलमाननि मोमिनीन ऐं अंबिया किराम जो इत्तिफ़ाक़ आहे सफ़ारश जा हक़दार सैयदना मुहम्मद रसूलुल्लाह आहे। उते हदीस अल्फाज़ आहिनि, तॾहिं उहे तमाम मुसलमान ऐं इंसान चवंदा फातू इला मुहम्मदिन अब्दिन व रसूलिही, हलो सैयदना मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे तरफ़ जेके अल्लाह जा प्यारा माना। यानी तअब्बुद में इंसान जी मोहब्बत ऐं उन मोहब्बत सां गॾोगॾु इंसान में आज़ी ऐं इंकिसारी जो पायो। हदीस अल्फाज़ आहिनि, तव्हां फरमाइनि था रहमान मूंखे पेशकश कई, ऐं तव्हांखे दुनिया जा खज़ाना ॾेई छॾिया ऐं दुनिया जा खज़ाना तव्हांजे हथ में हुजनि, पूरी दुनिया जा तव्हां मालिक हुजो, जहिड़ी तरह बादशाह हूंदो आहे तव्हां बादशाह बंदी करे रहो, तव्हां चाहियो पूरा खज़ाना ॾेई छॾिया ऐं शाही अंदाज़ में पंहिंजी ज़िंदगी बसर करियो, ऐं जेकॾहिं चाहियो इन साॻी ज़िंदगी में तव्हां पंहिंजी ज़िंदगी बसर करियो। पाक फरमाए थो चाहियां थो अल अब्द बंदी कर रहा, जंहिंमें मोहब्बत हुजे ऐं गॾोगॾु आज़ी ऐं इंकिसारी पाती वञे। भाइरो इख़्तिसार सां चौथों क़िस्म इहा आहे अल खुल्ला, यानी इंसान जे दिल में गहरी मोहब्बत, जंहिं मोहब्बत में ॿी का गुंजाइश न हुजे। अल्लाह सुब्हानहू तआला क़ुरान करीम में ऐं हदीस में ॿिनि अंबिया किराम जे बारे में इहो ज़िक्र आयो आहे। खलीलुल्लाह सैयदना इब्राहिम खलीलुल्लाह ऐं सैयदना मुहम्मद रसूलुल्लाह हबीबुल्लाह खलीलुल्लाह। अल खुल्ला यानी अहिड़ी गहरी मोहब्बत जंहिं मोहब्बत में ॿी का बि गुंजाइश न हुजे। भाइरो इहा मोहब्बत जेकर इंसान जे दिल में पाती वञे, इहो मोमिन केतिरे क़दुरु कीमती, इहो मोमिन केतिरे क़दुरु कीमती आहे। सैयदना अबू बकर सिद्दीक़ फरमाइनि था मन ज़ाक मिन खालिस मोहब्बतिल्लाहि अज़्ज़ व जल्ला शग़लहु ज़ालिका जमी दुनिया व वहशहुल बशरो। जेकॾहिं के इंसान जे दिल में ख़ालिक मालिक जी गहरी मोहब्बत पाती वञे, उनखे दुनिया पूरी वहशत में महसूस थी। इमाम यहया बिन मुआज़ अल्फाज़ आहिनि मिस्कालु खर्दलतिन मिनल हुब्बि अहब्बु इलैया मिन इबादत सबीन सनतिन बिला हुब्बिन। फरमाए थो 70 साल जी बंदगी हुजे, आउं ठला ठूंगा हणंदो रहां, मुंहिंजा रुकू ऐं सजदा बिना मोहब्बत ते हुजनि, अहिड़ी 70 साल जी बंदगी खां मुंहिंजी हिकिड़ी घड़ी इंतहाई अज़ीम आहे, जंहिं हिकिड़ी घड़ी में आउं पंहिंजे ख़ालिक मालिक सां इंतहाई गहरी मोहब्बत कंदो। सैयदना उमर फारूक फरमाइनि था वल्लाहि
लौलल रुकू व सुजूद व मजालिसुल इल्म अल्लती युंतका फीहा अतायबुल कलाम ला अबतुल मौता। पाक फरमाए था जेकर मुझे जिंदगी में ये रुकू सजदा न हुजन, मजलिसुन जेके इल्म जो आहिनि ये जेकर न हुजन हा, उमर फारूक मौत के इंतहाई पसंद करे। सैयदना अबू बकर फरमाइन था, अब्दुल्लाह बिन मसूद फरमाइन था, लैसा लिल मोमिन राहतुन दून लिका अल्लाह। हिकड़े मोमिन इंसान के दिली राहत तई मिली सके थी जॾहिं उन जे खालिक मालिक सां गहरी मोहब्बत। ऐं भाइरो इहा मोहब्बत एक इंसान के कीअं मुयसर थी सके थी? इंसान मुहिबुल्लाह कीअं बनी सके थो जो दुनिया जी धरती ते रहंदे अर्श अज़ीम जो मालिक पंहिंजे फ़रिश्तनि खे घुराए करे इहो ऐलान फरमाए, ऐं जिब्राइल दुनिया में फलां बंदो आहे उन सां मुंहिंजी गहरी मोहब्बत आहे। इहो इंसान मुहिबुल्लाह कीअं बनी सघे थो? और इख्तिसार सां चंद अमल ॿुधायां थो। उन में पहिरियों अमल इहा आहे जो इंसान क़ुरान करीम जी ज़्यादा सां ज़्यादा तिलावत करे, ज़्यादा खां ज़्यादा तिलावत करे। इमाम अबू बकर बिन शैबा रहमहुल्लाह जॾहिं फौत थियनि था तॾहिं पंहिंजे औलाद खे घुराए थो, फरमाए थो, पुटरा मूंखे पूरी यकीन आहे रहमान तव्हांखे कॾहिं ॾुखियो कोन कंदो। ऐं गॾो गॾु फरमाए थो, ऐं तव्हांखे इहा पारत वसियत करियां थो, मुंहिंजे हिन घर में कॾहिं मूंखे गुनाह जो कमु ग़लती जो कमु नाहे करणु। बाबा छा मसलो आहे? फरमाए थो, मूं पंहिंजे इन घर जे कुंड में 8000 दफ़ा क़ुरान करीम जी तिलावत कई आहे ऐं क़ुरान करीम जो ख़त्मो कयो। 8000 दफ़ा। तव्हां अंदाज़ो लॻायो 8000 दफ़ा पढ़ण में केतिरो टाइम लॻे थो, लेकिन हीउ क़ुरान करीम सां शुगुफ़ आहे, पूरी ज़िंदगी गोया उन जे तिलावत लाइ वक़ुफ़ करे छॾी। सैयदना अबू मूसा अशरी रज़ी अल्लाह तआला अन्हु जंहिंजी तिलावत खे ॿुधी करे पाक फरमाए था, अबू मूसा तुंहिंजी तिलावत ॿुधी ईअं महसूसु थिए थो गोया कि सैयदना दाऊद अलैहिस्सलाम जो आवाज़ असांखे सम्झ में अचे। मिज़मार मिन मज़ामीर आले दाऊद, सैयदना दाऊद अलैहिस्सलाम जी किरत अंदाज़ में तुंहिंजी किरत आहे। अबू मूसा खां कंहिं पुछो छा मसलो आहे? एतिरो प्यारो अंदाज़, मन मोहींदड़ अंदाज़, दिलनि ते असर कंदड़ अंदाज़। फरमाए थो, ऐं जंहिं ॾींहं खां वठी करे मुस्लमान थियो आहियां ऐं प्यारे रब जे कलाम खे पढ़ियो आहे, हिकिड़ो ॾींहुं अहिड़ो न आहे गुज़रियो जंहिं ॾींहं में ऐं रब जी तिलावत कंदड़ न हुजां मूंखे हया महसूसु थिए थो, शर्म महसूसु थिए थो, मुंहिंजो ॾींहुं वियो हलियो हुजे ऐं मूं क़ुरान करीम जी तिलावत न कई। इहो अज़ीम अमल आहे जंहिंजी बिना ते असीं मुहिबुल्लाह बनी सघूं था। असीं अब्दुल्लाह आहियूं, अल्लाह जा बाना आहियूं। हीउ अल्लाह जो कलाम आहे, कलामुल्लाह आहे। जेकॾहिं को अल्लाह जो बानू अल्लाह जे कलाम खे पढ़ंदो इहो मुहिबुल्लाह बनी सघे। ऐं भाइरो ॿियो जेको अमल आहे उहो ज़िक्र अस्कार, हलंदे फिरंदे इंसान रब जी यादगिरी करे। ऐं दुनिया जे माहौल में अरबी में चवक आहे, मन हब शैन अक्सर ज़िक्रहू। इंसान जी जंहिंसां मोहबत हूंदी आहे उनजी घणी ताक़त हुनखे हूंदी, सुबुह शाम यादि हूंदी आहे। जॾहिं दुनिया जे माहौल में ऐं निंदर के माहौल में असीं पंहिंजे चाहण वारे खे सुबुह शाम यादि कंदा आहियूं, छो रही बंदो जंहिंखे 360 जोड़ मुफ़्त में मिलिया आहिनि, जंहिंखे ज़िंदगी जी हर नेमत मुफ़्त में मुयसर थी आहे, हीउ पंहिंजे रब खे हमेशह हमेशह यादि कंदो रहे। ऐं 3 नंबर ते मजालिसुल इल्म, इंसान कोशिश करे जेको बि इल्मी महफ़िल हुजे, जुम्मतुल मुबारक आहे, आम को जलसा आहे, जलसो आहे, दर्स हदीस आहे, दर्स क़ुरान आहे, इन खे न विझाए। इहा इंतहाई अज़ीम तरीन महफ़िल आहे। इन महफ़िल जो तस्करो अर्श अज़ीम जो मालिक पंहिंजे फ़रिश्तनि खे घुराए करे उते कंदो। ऐं भाइरो अहिड़ी तरह असांजे दुनिया में छा थींदो आहे, इंसान जी जंहिंसां मोहबत हूंदी आहे कोशिश कंदो आहे उन सां अकेलाई में ॻाल्हियूं करियां, उन सां राज़ो न्याज़ करियां, उन सां दिलि बाए जूं ॻाल्हियूं करियां, माज़ी जा हाल उरायां ऐं मुस्तक़बिल जे बारे में कुझु ॻाल्हियूं करियां। जॾहिं दुनिया जे माहौल में इंसान पंहिंजे मोहबती खे क़ाइमु करण जे लाइ इहे वसई वाक़ा कंदो आहे, हिन मोमिन बंदे खे घुर्जे जॾहिं इंसान सुम्ही रहनि, जॾहिं आराम में आहिनि, राति जो पहर आहे, इंसान सुता पिया आहिनि, हीउ उन ते टाइम कढी करे अकेलो अची रब जे दर ते बीहे। रब तोखे मालूम आहे मूं फलां पाप कया आहिनि, मूं हेतिरा गुनाह कया आहिनि, मुंहिंजा अफ़ाल छा आहिनि ऐं मुंहिंजा महबूब तोखे ख़बर आहे। ऐं तुंहिंजे दर ते सदाई बंदी करे रहियो आहियां, मूंखे माफ़ कर ऐं मूंसां तो मोहबत कर। ऐं भाइरो 6 नंबर ते हर उहो अमल जंहिं अमल जे बारे में क़ुरान करीम में इहे अल्फाज़ आहिनि, इन्नल्लाह युहिब्बु, अल्लाह सां मोहबत करे। अहिड़ा काफ़ी अमल आहिनि, युहिब्बुल मुत्तक़ीना, युहिब्बुल मोहसिनीना, युहिब्बुल मुतत्तहिरीना, युहिब्बुत तव्वाबीना, यानी हर उहे अमल जंहिंसां ख़ालिक मोहबत करे थो बंदे खे घुर्जे उहे अपनाए। जॾहिं उन सां अपनाईंदो त अल्लाह सुब्हानहू तआला इन बंदे सां गहरी मोहबत कंदो। ऐं भाइरो इख़्तिसार में आख़िरी अमल,
हर उन अमल का नफ़रत जैका अल्लाह सुब्हानहू तआला नफ़रत करे, जेको रहमान के नापसंद है इन महबूब के घुर्जे उन्हें के वो भी नापसंद करे। इन नापसंदगी के बिना ते यो शख्स खालिक के मालिक जो इंतहाई महबूब बन सके। भाइरो असा के क्या मालूम थे दुनिया के माहौल में आया असी महबूब रब्बिल आलमीन आयूं या के रब के दर तां धिकार। इंसान दुनिया के माहौल में रही करे पंहिंजो पान के परखे सके तो। दुनिया में असा गोले वठना आयूं, दुनिया में खबर पइजी वेंदी आहे फलाणे सां मुंहिंजी चाहत आहे उनजी मूंसां आहे या न, परखे वठंदा आहियूं। दुनिया के माहौल में आया एक मोमिन परखे सके थो त खालिक के मालिक जी मूंसां मोहब्बत आहे या न। हा चंद अहिड़ा अमल आहिनि जंहिं अमल के ज़रिए ही मोमिन ऐं मुहिबुल्लाह इन अमल के परखे सके थो। उन निशानियूं आहिनि, हिकु कल्बी निशानी आहे ऐं ॿी ज़ाहिरी निशानी। कल्बी यानी दिल की निशानी इहा आहे अल्लाह सुब्हानहू तआला उन जे सीने के दीन इस्लाम जरा खोले छॾे, उन जे दिल ते दीन हुजे, उन जे ज़बान ते शरीयत हुजे, उन जे दिल ते बस आख़िरत जो फिक्र हुजे ऐं रब जी रज़ा हुजे। जेकॾहिं इस्लाम जे लाइ सीनो खोले छॾियो आहे तो यादि रख अर्श अज़ीम जो मालिक तोसां मोहब्बत करे। अफमन शरह अल्लाहु सदरहु लिल इस्लाम फहुव अला नूरिन मिन रब्बिही। कुरान करीम जा अल्फाज आहिनि, इहो मामूली न आहे, इहो रब जे नूर ते आहे, रब जे तरफ़ां रोशनी मुयसर आहे। ऐं पाक फरमाए था ख़बरदार इन मोमिन खां तव्हां परहेज़ कंदा करियो, मोमिन जो ख्याल कंदा करियो। फइन्नहु यंज़ुरु बिनूरिल्लाह, इहो अल्लाह जी ख़ासि रहमत में हलंदो आहे। जेकॾहिं इंसान के हमा वक़्त दीन जो फिक्र आहे ऐं दीन जो सीनो खुलियल आहे तूं यादि रख रब जी तोसां गहरी मोहब्बत। ऐं ॿी निशानी हीअ आहे हिन इंसान के प्यारे पैगंबर सां गहरी मोहब्बत, प्यारे पैगंबर सां गहरी मोहब्बत आहे। छाजी बिना ते कुरान करीम में तव्हीं इताअत के अल्फाज के बोलियो, अमरन के ॾिसो अतीउल्लाह व अतीउर रसूल इन कुंतुम तुहिब्बूनल्लाह फत्तबिऊनी। अल्लाह सुब्हानहू तआला पाण सां मोहब्बत जो शर्त लगायो आहे, मुझे महबूब सां तुंहिंजी मोहब्बत कर। जॾहिं हिकिड़ो इंसान प्यारे पैगंबर सां गहरी मोहब्बत करे थो त पियो अल्लाह सुब्हानहू तआला उन सां गहरी मोहब्बत कंदड़। भाइरो टी ऐं चौथी निशानी अज़िल्लतिन अलल मोमिनीना व इज़्ज़तन अलल काफ़िरीन। इन जे पहिरीं अल्फाज इहे आहिनि युहिब्बुहुम व युहिब्बूना। अल्लाह सुब्हानहू तआला इन्हनि सां मोहब्बत करे थो जेके मोमिननि सां इंतहाई नरम दिल हुजनि ऐं काफ़िरनि यहूद ऐं नसारा ते इंतहाई सख़्त हुजनि। जेकॾहिं इहा निशानी आहे त पोइ तूं सम्झ इहे चंद कल्बी निशानियूं आहिनि जंहिंजी बिना ते अल्लाह सुब्हानहू तआला तोसां गहरी मोहब्बत कंदड़। ऐं भाइरो चंद अहिड़ी ज़ाहिरी निशानियूं आहिनि जंहिं मां असांखे मालूम थी सघे दुनिया के माहौल में इंसान के कंहिं मुहिब के परखे करे ॾिसे इंसान जी कंहिंसां दिल हूंदी आहे उन्हीं के चार मौक़नि ते ज़रूर यादि कंदो। उहे चार मौक़ा छा आहिनि? इंसान जॾहिं सुम्हंदो आहे दुनिया जे पूरे ख़फ़न खां वांदो थी करे सुम्हंदो आहे उन खे पंहिंजो महबूब यादि ईंदो आहे। ऐं अल्लाह न करे जेकॾहिं कंहिं पराए देश में हुजे कंहिं ॾींहंनि जा ॾींहं थी विया हुजनि पंहिंजा ई उन खे एतिरा यादि ईंदा आहिनि जॾहिं निंड मां उथियो आहे फौरन उन खे पंहिंजे चाहत वारो यादि आयो आहे ऐं अहिड़ी तरह उन खे पंहिंजे ग़मी ऐं ख़ुशी में चाहत वारो यादि ईंदो। तूं यादि रख इन मौक़नि ते जेकॾहिं तोखे पंहिंजे रब जी तौहीद यादि अचे थी तूं जॾहिं सुम्ही रहियो आहीं ज़बान ते अल्फाज़ इहे आहिनि अल्लाहुम्मा इन्नी अस्लमतु इलैका व फव्वज़्तु अमरी इलैका व अल्जअतु ज़हरी इलैका रग़बतन व रहबतन इलैका ला मलजा वला मंजा मिनका इल्ला इलैका। ऐं अल्लाह आउं तुंहिंजो बंदो बंदी करे हाणे पासो वारे करे आउं तुंहिंजे हवाले थी करे सुम्ही रहियो आहियां। रब जे करे साह कढी छॾी त पोइ तूं मुंहिंजो मालिक आहीं, तूं ई मुंहिंजो वारिस आहीं ऐं जेकॾहिं वापसि ज़िंदह छॾी त पोइ वरी वापसि मुंहिंजी हिफ़ाज़त करी। ऐं निंड मां उथंदे वरी अल्फाज़ इहे आहिनि अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी अहयाना बादमा अमातना व इलैहि नुशूर। सभु तारीफ़ अल्लाह जे लाइ जंहिं मूंखे राति आराम ॾिनो निंड मां उथी करे वरी तराने हम तुंहिंजी ज़बान ते आहे वइज़ा मरिज़्तु फहुव यशफ़ीन। अहिड़ी तरह जेकॾहिं तूं बीमार आहीं हालांकि केतिरा बदनसीब आहिनि कंहिंखे बुखार चढ़ियो आहे कंहिंखे माज़अल्लाह दिलि जो अटैक थियण वारो आहे घोड़ा खणो को धागो कंहिं धागे जे ज़रिए मुंहिंजी शिफ़ा करायो फलाणे क़बर वारे वटां थी हलो फलाणे मुर्शिद खां दुआ कराए अचो भला फलाणो अमल करियो मुंहिंजी जान छुटे। लेकिन मुहिबुल्लाह उहो शख़्स आहे उन खे दुनिया जी वॾी तकलीफ़ पए थी आहे वइज़ा मरिज़्तु फहुव यशफ़ीन। हिन जे ज़बान ते अल्फाज़ इहे आहिनि जंहिं मालिक मूंखे सिहत ॾिनी आहे उहो साॻी बाबति मूंखे शिफ़ा ॾिनी। भाइरो जेकॾहिं इन दुख ऐं सुख जे टाइम ते तोखे पंहिंजो ख़ालिक मालिक यादि आहे त पोइ तूं सम्झ तुंहिंजे दिलि में ख़ालिक जी मोहब्बत मौजूदु।
ऐं भाइरो आख़िर में एतिरो ॿुधाईंदो हलां, इंसान जी फितरत आहे, जॾहिं इंसान जी कंहिंसां मुहबत थींदी आहे ऑटोमेटिक उन में टे अमल थी वेंदा। इंसान जे मुहबत जे बिना ते उन में टे अमल हूंदा। पहिरियों अमल हीअ आहे अल लिक़ाउ। इंसान चाहींदो आहे ऐं पंहिंजे मुहिब सां मुलाक़ात करे ऐं उन सां मुलाक़ात करियां, रूबरू थियां, उन जे चेहरे अनवर खे ॾिसां। जेकॾहिं ही मुहिबुल्लाह आहे, हिन शख़्स खे रब जे मुलाक़ात जो इंतिहाई शौक़ थींदो। क़ुरान करीम में ऐं अहादीस में असांखे अनोखा मिसाल ॾिसण में ईंदा। असां अगरि जे पंहिंजे बेईमानी जे बिना ते दुनिया खे हर कुझु सम्झो आहे, जेकी कुझु आहे उहा दुनिया आहे, लेकिन जिन अल्लाह सां मुहबत कई उन्हनि जी हमा वक़्ता थिया हुई करे ज़िंदगी ख़तम थी वञे, रोज़ माशर क़ाइमु थिए ऐं जन्नत में पंहिंजे रब जे दीदार सां खे नसीब थी। सही मुस्लिम जी रिवायत आहे, सैयदना औफ बिन मालिक मस्जिद नबवी जो मंदिर आहे, नमाज़ जनाज़ा पढ़ाई वञे थी ऐं केतिरो अज़ीम मंदिर आहे, पूरी इंसानियत जा सरदार। ऐं इहो मैयत केतिरो ख़ुशकिस्मत आहे जंहिं मैयत ते मसून नमाज़ जनाज़ा पढ़ी वञे पई ऐं वॾे सर तकबीर सां सूरत फातिहा पढ़ी वञे पई, नमाज़ जनाज़ा मां दुआऊं वॾे सर पढ़ी वञनि पियूं, जो औफ बिन मालिक पोयां ॿुधी वठे थो मस्जिद नबवी में नमाज़ जनाज़ा पढ़ी करे अञा फारिग थिया आहिनि। हिकु मुहिबुल्लाह पोयां बीठल आहे, इहे तमामु रब जा मुहिब आहिनि, इहे तमामु रज़ी अल्लाह अन्हु आहिनि, लेकिन छा आहे औफ बिन मालिक ते वधे थो ऐं फरमाए थो या लैतनी कुंतु अना ज़ाकल मैयत। ऐं काश हीअ जेका अॼु खट पई आहे हाणे कुलनि ते खणण वारी आहे, जंहिं ते इंसानियत जे सरदार दुआ पढ़ी आहे, जंहिंजो जनाज़ो मस्जिद नबवी में थियो आहे, जंहिंजे लाइ दुआ घुरी वई आहे, काश अॼु मैयत आऊं हुजां मुंहिंजे लाइ बहितर। छाजे बिना ते उन्हनि खे पंहिंजे रब जे मुलाक़ात जो इंतिहाई शौक़। ग़ज़वे तबूक आहे, हिकु सहाबी ज़ुल्बिजादैन नाले सां आहे, मुसाफ़िर सहाबी आहे, परदेसी साथी आहे, जंहिं पाण जे अॻियां ॾुख सचा आहिनि, देश जूं तकलीफ़ूं सचियूं आहिनि, वरी वापसि हिते अचे थो, अजनबी सहाबी मुसाफ़िर सहाबी आहे। ग़ज़वे तबूक सन 9 हिजरी में लॻे थी, मुसाफ़िर सहाबी गॾु हले थो, तबूक पहुचण वारो आहे ऐं पाण खां अॼोकी हिकु अनोखी दुआ घुराए थी, अल्लाह जा हबीबा मुंहिंजे लाइ दुआ घुरो, रब मूंखे शहादत नसीब करे। पाण फरमाए थो अल्लाह मुंहिंजे प्यारे साथी खे शहादत ॾे, लेकिन कंहिं दुश्मन खे एतिरी जुरत न हुजे जो इन जे जिस्म मां रत जो फुरो ॿाहिरि कढी सघे। हिनखे शहादत मिले लेकिन जिस्म मां रत जो फुरो ॿाहिरि न निकिरे। ईअं ई थिए थो, मैदान जंग में आहे, हथियारनि सां लेस आहे, दुश्मन जे साम्हूं आहे, तेज़ तरीन बुखार थिए थो ऐं मैदान जंग में शहीद थी वञे। शाम जे पहर ते जॾहिं पाण ज़ुल्बिजादैन खे जॾहिं दफ़नाइनि था, क़ब्र जे कंधी ते पाण बीठल आहिनि, पाण फरमाए था मुंहिंजो परदेसी साथी जेको मुंहिंजे ख़ातिर हिजरत करे आयो, दीन इस्लाम ख़ातिर पंहिंजो देश छॾे करे आयो आहे, अॼु परदेस में शहीद थी वियो आहे। क़ब्र में पाण लाइन था, साहब फरमाइनि था पूरी इंसानियत जा सरदार पाण ख़ुदि क़ब्र में घिड़ी वञनि था, ज़ुल्बिजादैन खे पंहिंजे गोॾो मुबारक ते रखनि था, उते रखी करे शहादत जे आंगर जेका हिन खां पहिरीं पूरी इंसानियत जे गवाही जे लाइ पाण खणंदा हुआ, अॼु रब जे दर ते पाण आंगर मथे खणनि पिया। ऐं अल्लाह तोखे गवाह तो बनाया, ऐं हुन ज़ुल्बिजादैन खां राज़ी रहियो आहियां, ख़ुशि रहियो आहियां, मुंहिंजी हिन सां मुहबत आहे, तोखे पारत थो करियां, तूं मेरे सां मुहबत कर, तूं मेरे सां मुहबत कर। ऐं काश छा ख़ुशकिस्मती हज़रात साहब जी आहे, जंहिं साहब इकराम जे बारे में गथा अल्फाज़ चया वञनि पिया, जिन पंहिंजी ज़िंदगी प्यारे पैगंबर सां गॾु वक़ुफ़ करे छॾी आहे। क़ब्र जे कंधी ते बीठल अब्दुल्लाह बिन मसूद आहे, फरमाए थो या लैतनी कुंतु अना फ़ी ज़ाकल क़ब्र। ऐं काश ज़ुल्बिजादैन तूं आहीं इन क़ब्र में आऊं हुजां मुंहिंजे लाइ बहितर, इन क़ब्र में अॼु मूंखे रखियो वञे हा मुंहिंजे लाइ बहितर। पहिरियों अमल इहा आहे मुहबत थियण खां पोइ इंसान खे मुलाक़ात जो शौक़ थी, ऐं ॿियो अशौक़ इंसान खे रब जे दीन जो शौक़ थिए, तौहीद जो शौक़ थिए, उन खे दीन इस्लाम सां गहरी मुहबत थी। ऐं टियों अमल अल गैरा, इंसान खे जेकॾहिं रब्बुल आलमीन सां मुहबत आहे त पोइ उन खे मुशरिक ते गैरत, उन खे शिरक ते गैरत ईंदी, उन खे तागूतनि ते गैरत ईंदी, उहे धारियुनि खे ॾिसी करे ऐं रब जे दर खे छॾे करे निंदर खे ॾिसी करे गैरत पैदा थींदी आहे त इहे मख़लूक़ात रब खे छॾे करे ॿियनि जे दरनि ते छो वञी रहिया। भाइरो टाइम इंतिहाई कलील आहे, हक़ीक़त इहा आहे रब सां मुहबत जो मौज़ू इंतिहाई तवील आहे, लेकिन आख़िर में इख़्तिसार सां ऐं चवंदो हलां असां मुस्लमान जी छा कैफ़ियत, असां छा पंहिंजे रब सां मुहबत कई आहे, असां तौहीद खे छा सम्झो आहे, असां पंहिंजे साॼे ऐं खाॿे पंहिंजे नौजवाननि ऐं जवान खे परखे करे ॾिसूं, कंहिं भाॻ जे हथ में क़िस्मत जा धागा लॻा पिया आहिनि, कंहिं मासूम ॿार जे कंध में
तावीज़ लटकिया पिया आहिनि। को बीमार ऐं कमज़ोर पाण जे खजण खां मथे तावीज़ लॻाए करे लटकंदड़ आहे। को बे औलाद कंहिं धारनि जे मिटी ते रहियो आहे। का कुंवारी मिन्नत मञण जे लाइ कंहिंजे कबर ते बीठी पई आहे। इहे असां मुस्लमान जो नसीब आहे। जॾहिं इन कैफ़ियत में आहियूं असां छा पंहिंजे रब सां मुहबत कंदासीं। लेकिन अफ़सोस की गाल यह है असांजी ज़हनियत अड़ी तरह माऊफ़ बनी चुकी है। माज़अल्लाह उन शख्सन की जेके मुशरिक आहिनि मुशरिक की ज़हनियत अड़े माऊफ़ बनी चुकी है। हिन खां पहिरीं असां ॾिठोसीं कॾहिं को मुशरिक कंहिं अड़े वली खे पुकारे थो जंहिंमें अॻे जान हुई या हिन टाइम ते साह मौजूद है। कॾहिं कंहिं अड़े को ॾिठोसीं जंहिंजो पोयां दास्तान हो। लेकिन छा है अजीब ग़रीब असांखे सरकार ॾिसण में अचे पई। कॾहिं पीर ट्रैक्टर ऐं कॾहिं पीर जनरेटर ऐं कॾहिं सरकार जेका शादियुनि लाइ सरकार यानी मुख़्तलिफ़ अंदाज़ में अनोखे अंदाज़ में माण्हू खे बेवकूफ़ ऐं पागल बनायो वञे। हक़ीक़त इहा आहे जॾहिं इंसान रब जे दर खे छॾे थो तॾहिं अहिड़ी तरह निंदड़ को बंदी करे पंहिंजी ज़िंदगी बसर करे। बस सैयदना मुआविया बिन मुआविया लैसी रज़ियल्लाहु ताला अन्हु जो आख़िरी वाक़ियो ॿुधाए करे पंहिंजी ॻाल्हि खे ख़त्म करियां थो। सहाबा किराम में प्यारे हबीब सां ऐं अल्लाह रब्बुल इज़्ज़त सां केतिरे क़दुरु अज़ीम मोहब्बत। साहब फरमाइनि था इहा साॻी ग़ज़वे तबूक आहे। जॾहिं ग़ज़वे तबूक खां पाण वापसि अची विया आहिनि अञा मदीने शरीफ़ जे पैचनि जे क़रीब आहे। साहब फरमाइनि था असीं पैचनि जे क़रीब आहियूं। सैयदना मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे हिकु तज़ियत जो हिकु मैयत जे बारे में इतला मिले थो। इतला छा है सैयदना जिब्रील अमीन अचनि था ऐं फरमाइनि था अॼु अल्लाह जा हबीबा मदीने शरीफ़ में मुआविया बिन मुआविया अल-लैसी रज़ियल्लाहु तआला अन्हु जिन अॼु फौत थी चुका। पाण तेज़ी सां जल्दी सां मदीने में पहुचनि था। अञा जीअं पहुचनि था रिसालत व नबूवत जे ज़रिए रब जे तौहीद रब जे वही जे ज़रिए पाण खे फ़रिश्ता ॾिसण में अचनि पिया। 70,000 फ़रिश्ता आहिनि जेके मुआविया बिन मुआविया जे निमाज़ जनाज़े लाइ हाज़िर थिया। 70,000 फ़रिश्ता जेके सैयदना मुआविया जे निमाज़ जनाज़े जे लाइ अची शरीक थिया आहिनि। पाण फरमाइनि था ऐं जिब्रील अमीन ही मुंहिंजो आम देसी सहाबी बदवी सहाबी ॿराड़ी जो सहाबी जंहिं ॿराड़ी वारे खे असां कुझु अहमियत घटि ॾींदा आहियूं। असांजे नज़रनि में कुझु धको हूंदो आहे असां शहरी आहियूं यानी उन्हनि खे कुझु घटि इंसान अहमियत ॾींदो। बदवी सहाबी आहे ऐं 70,000 अल्लाह जा फ़रिश्ता निमाज़ जनाज़े में शरीक थिया। सैयदना जिब्रील अमीन फरमाइनि था ऐं अल्लाह जा हबीबा मुआविया बिन मुआविया लैसी इहो अज़ीम शख़्स आहे जेको हलंदे फिरंदे सूरह इख़लास कुल हुवल्लाहु अहद काफ़ी पढ़ंदो। सूरह इख़लास कुल हुवल्लाहु अहद पढ़ंदो हो जंहिं पूरी सूरत में तौहीद आहे। सुबुह शाम हलंदे फिरंदे सूरह इख़लास पढ़ंदो हो। इन सूरह इख़लास सां मोहब्बत जी बिना ते अॼु अर्श अज़ीम जे मालिक महबूब रब्बिल आलमीन 70,000 फ़रिश्ता ते मोकिले। इहो छाजी बिना ते रब सां मोहब्बत जी बिना ते शर अल्लाह सुब्हानहू तआला असांखे हक़ीक़ी मोहब्बत करण तौफ़ीक़ था फरमाए। पंहिंजे वालिदैन सां गहरी मोहब्बत करण तौफ़ीक़ था फरमाए ऐं पंहिंजे घरवारनि जा हुकूक पालण तौफ़ीक़ था फरमाए। मुस्लमान खे उल्फ़त मोहब्बत में रखे मुंहिंजो ख़ालिक़ मालिक शर सां गहरी मोहब्बत करे। अक़ूलु क़ौली हाज़ा व आख़िरु दावाया अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।